अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक गांव में अंधरी भोजाई हलखन गुरु भाई बहना और ननद हलखन छोटा, और हुनकर के माता पिता मरल हलखन। ऊ बेचारी शिव के शिष्या हलखन, महादेव के पूजा करलखन छोटी से। और जहाँ जहाँ शिव चर्चा होवा हले, जहाँ पर सुना हलखन शिव चर्चा, वहाँ पर 2-4 रुपया के मिश्री गोटा लेके और शिव चर्चा में चल जा हलखन, भाव भजन करे लगी। गुरु भाई बहना धीरे धीरे शिव चर्चा में जैते रहा हलखन। और ननद भोजाय बहुत प्रेम से रहा हलखन, माई बेटी नियन। हुनकर भोजाय सोचा हलखन मन में कि माई बाप हिनकर के छोटी गो में मर गलखन हा, ता हिनका के हम ही तो ना देखभाल कराम। और ननद भी हुनका के सेवा करा हलखन, आंधर हलखन, उनका के कुछ ना लौका हले। ता गुरु भाई बहना ननद सब काम धंधा कर ले हलखन घर में, और शिव मंदिर में पूजा करेला एक लोटा जल लेके चल जा हलखन, भांग धतरा लेके चल जा हलखन। तो मंदिर में पूजा रोज करते करते बड़ा हो गेलखन। और कोई गांव में शिव चर्चा होबे, कहूँ पर शिव चर्चा होबे, मंदिर में होबे या घर में होबे, 2-4 रुपया के मकुंदाना गोटा ले ले हलखन। अम्मा चल जा हलखन शिव चर्चा में भाव भजन करे लगी। मंदिर में चल जा हलखन, कोई गांव गांव बोल के शिव चर्चा में चल जा हलखन। तब हुनका के कुल टोला पड़ोसिन वाला कहा हलखन का कि अरे तू घर में बैठल रहा हा का, और तोहर तो ननद गाँव में गांव बोल के शिव चर्चा के लिए चला हखन, एकरा के कोई घर बार ढूंढ के अब यह शादी कर न दा। रोज दिन हुनका के आके अंधरी भाभी के हुनकर कुल कहे लखन कि अरे तोहर नंदी तो गाँव में गाँव जाके शिव चर्चा कर को, अब मंदिर में चल जा को, रोज दिन पूजा पाठ करल कर को, कितना महादेव में हिनखा भूतलाल रहा खन की मंदिले मंदिले रोज शिव चर्चा में चला खन। एक रोज तोहरा के ननद के नागा होबा को गाँव में गाँव बोल के शिव चर्चा कर रहा खन। अब ना भोजाई तो हुनकर आंधर हलखन जे का सोचलखन कि अरे हमरा के तो हमरा आँख से कुछ लौका हके ना, हमरा के कुल टोला पड़ोस वाली आया के हमरा के बहुत तो कहा हके, तो हमरा के दिमाग खराब हो जा हके। वो एक दिन आंधर बेचारी का कैलखन कि अपन पति परमेश्वर से बोललखन कि ए जी सुना ना, ई तू अपन बहिनी के शादी बियाह कर दना, ई शिव चर्चा में सगरो बुलल चला हखुन, आ कुल पड़ोसिया ने आया के हमरा सब माना करा हखुन, कहा हखुन का कि शिव चर्चे बोलल चला खुन, जहाँ जहाँ शिव चर्चा होवा खुन गाँव में गाँव, वहाँ पर तोहरा के नंदी चल जा हखुन, जेकरा के शादी कर दहो ना, जे कहा हखन। त सुना ना जी, हिनका के बर ढूढ़ेला निकला, अब बर ढूढ़ के आ हिनका के शादी कर दा। हुनकर भाई का सोचलखन कि ठीक बात है भाई, अब शादी करे लायक होइए गेलै, जवान हो गेलै, 15-16 साल के उम्र हो गेलै, शिव चर्चा में जा है तो कोई परिवार के लोग के अड़ोसिया पड़ोसिया के लगा कि शिव चर्चा में ना जाना चाहिए, जवान है तो शादी कर दही, ये अपना ससुराल बसत। गुरु भाई बहना हिनकर भाई बर ढूढ़ेला निकलल खान, और 3 दिशा में बूल के चलिल खान, बूल के 3 दिशा से चलिल खान, हुनका के बर ना मिलल। जान दिशा में जा खान जान गांव में कखन की ओरा से के शिव चर्चा कैले चला को जेकरा से शादी करते, अरे वो गाँव में गाँव तो बोल के शिव चर्चा कैले चला हको, उ लड़की से हम शादी ना करम। बेचारा आके अब बोललखन की सुना ना, कधरो ने बर मिलल खून, कुल कहा अखन 3 दिशा बोल लियो, आ कहा अखन का कि अरे शिव चर्चे ही बोलल चला हको, आ एकरा से का के शादी करतो अपन बेटा के, जे हम शादी ना करबो, हम 3 दिशा से बोल के चल लियो, ई बहन लगी हमरा बार कधरो ने मिलल खन ढूढ़ लियो ता, जे एक दिशा आओ बाकी हको। हुनकर भौजाई कहलखन की आंधर की ए जी ओहो दिशा में तुहू चल न जा, ओहो दिशा चल जइहा ता जो मिल जा खान। अब हिनखा के का करबू ई शिव चर्चा में बुलल चला हखन मानबे नहीं करा हखन ननद हमार, त हिनखा के बार खोज के शादी करबै ना कि हमहू निश्चित हो जीबे। हमरा के तो आँख से कुछ लौका हको नहीं, पड़ोसी बने न कहा जे हम सुनहियै। हिनकर भाई निकल गेल खान बर ढूढ़ेला। एक दिशा बाकी हले जे एक गांव में गेलखन ता चौथा दिशा में गेलखन, 3 दिशा तो नहीं मिलल खान, चौथा दिशा में गेलखन ता एक बहुत सुंदर बगीचा हले और बगीचा के बगले में एक महादेव के मंदिर बहुत सुंदर हले। अब वहां पर जाके बगीचा तार हिनकर भाई खड़ा होल खान। अब महादेव सोचल खान कि अरे हमार शिष्या के कधरो नहीं बर मिलल करा है, अब तो लगा है कि हमरे एकरा लगी परेशानी करे पड़तै, बर ढूढ़े पड़तै, एकरा के शादी हम ही करबै। अब तो एकरा कोई पसंदे न करा है, शिव चर्चा में हमार शिष्या है ता तब एकरा के हम ही ना इंतजाम कराम। गुरु भाई बहना यहाँ पर महादेव अपन एक कोढ़ी बन गेल खान, बन के मंदिर में बैठ गेल खान आ एक सांप। उ कोढ़ी भाई बोललखन कि ए भैया कहाँ जाहा भैया। अब हिनकर भाई बोललखन कि ए कोढ़ी भाई बहिन हमरा के एगो शादी करेला हको, हमर बहिन शिव चर्चा में सगरो बुल्ला हको, तब हमर बहिन के शादी करेला 3 दिशा खोज एलियो, हमरा के बहिन के ना बर मिला हखुन। कुल का कहा खन कि शिव चर्चा में बुलल चला है जकरा के हम बियाह करम, एकरा से हम ना करबो बियाह जे कहल खान। तब कोढ़ी भाई का कहल खान गुरु भाई बहना की ए भाई हमरा से तू अपन बहनी के शादी करबा। हिनकर भाई सोचलखन कि अरे कोई तो हमरा सदिया करना है, ये है एक तो हमरा के बहनी के कोई पसंद ना करल करे है कि शिव चर्चा में बुला हकाई, त चला किधरो शादी हमरा करे के त हिनखे से हम शादी कर देबै, कोई बात ना हके। उ कोढ़िए से उतई तमन्ना शादी के बारे में कर लेल खान, दिन तारीख सब बैठा लेल खान आ बैठा के आ चल खान चल खान। त ई तो रखन महादेवे रखन कोढ़ी के भेष बदलले महादेव कि हमर शिष्या के कोई ना पसंद करल करे त हम ही तो एकरा दाया बरसाम। उ जाके अपना पत्नी से कहा खन कि सुना हम बहिन ला अपन बार ढूंढ ले लियो, लेकिन लड़का कोढ़ी हको जे कधरो तो मिलबे न करा है खान, तो हम मन में सोचली कि कधरो तो हमरा शादिये करे के है तो हम बहिन के अपन शादी कर देही। तो दिन उन बैठा दिलियो है। ता कहलखन हुनकर भौजाई कि तोरा के बर ढूढ़ा गेलो जे कोढ़ी लड़का हो। अभी बेचारी कहलखन कि आई भाभी हमरा के दिन समय ऐसा खराब हो गेल है कि हमरा कोढ़िया से शादी करबा तो हमर जिंदगी तो बेकार है के कोढ़िया से शादी कर देबा ता, लेकिन भाभी करबा ता हम बढ़िया से खुशी खुशी से हम जिनका ही करबा उनके ही चल जाम और बढ़िया से समय गुजारा हम कर लेम। रोज दिन तो बेचारी मंदिर में जैबे कर रहल खान, एक लोटा जल लेल खान आ जल लेके आ भांग धथुरा छत फूल लेके आ मंदिर में पहुँच गेल खान। पहुँच गेलखन गुरु भाई बहना ता मंदिर में जाके जल ढार दलखान और महादेव से गिड़गिड़ा गिड़गिड़ा के रोवे लगल खान। क्या महादेव हम तोहर कैसन पुजारी हियो कि हमरा के कोढ़िया से शादी कराबा हका, जे हमर तो जिंदगी बेकार हको महादेव। बेचारी गिड़गिड़ा गिड़गिड़ा के महादेव के पकड़ पकड़ के रो खान और रो के आ कहलखन का कि महादेव हमर जिंदगी बेकार कर देला, हम तोहर पूजा कर लियो शिव चर्चा में बोला हलियो महादेव, लेकिन महादेव हमरा के कोढ़िया से शादी करा देबा। हम तो एक माय बाप के टुअर हली, भाई भौजाई हमरा के पालन पोषण कैल खान, पोस पाल के जमान कैल खान, शादी करे जुकुर होली त हमरा के कोढ़िया से शादी होवा के, लेकिन महादेव दया करिहा। गुरु भाई बहना उ कोढ़िया मंदिले में बैठल रखान जे कहलखन कि हम तोहरा के पसंद ना हियो, कहलखन कि हमरा के कोढ़िया से शादी हो जाता हमरा के जिंदगी बेकार हो गेल जे बोललखन। वहाँ पर एक नाग देवता हलखन बैठल, नाग देवता से कहलखन कि ए नाग देवता हमरा से शादी तू करबा। नाग देवता अपन मनुष्य रूप में आके आ कहलखन कि हाँ हाँ हम तोहरा से शादी करबो, तोहरा के भाई भौजाई करथन ता ना हमार मजबूरी कि उ नाग से शादी होतान। त कहलखन कि हमरा से तू तय तमन्ना कर ला, हम अपन भाभी के जाके सब बात बोलम, कहम दुख सुख बतियाम त हमरा के भाभी गछ लेथन। कहलखन कि नाग देवता की हाँ तोहरा से हम शादी करबो। गुरु भाई बहना यहाँ से जल ढार के पूजा करके मंदिर से बेचारी अपन गिड़गिड़ा गिड़गिड़ा के रो के चल गेलखन अपन घर। गुरु भाई बहना भाभी से जाके बोललखन, उनकर भाभी तो आंधा रहलखन। कहलखन ए भाभी सुना ना, अरे मंदिलवा में कोढ़िया बैठले है, आ एक नाग हखान, नाग देवता, जिनका से हम शादी करबो। कहलखन हाँ का तू बोला है का? अरे का कहती कि जानवर से शादी कैल के है कि ता कहखन उनकर ननद की बहुत दया करथन नाग देवता, बहुत जस्सी हखान, हमरा के शादी करा दाना भाभी नाग देवता से। ई बेचारी मन में सोचलखन कि कोढ़िया से बढ़िया हखन नाग देवता, अरे हम शादी कर लेम, हमरा के डस लेथन, हम मर जाम, हम निश्चित हो जाम, कोढ़िया के तो ना हम देखाम। जे सोचलखन गुरु भाई बहना। तब उ का कैलखन कि कहलखन कि हुनकर भौजाई की अंधरी की सुना एक बात, तोहर इतना महादेव दयालु अखुन दया कर हखुन, त तू जाके एक हमर बात जे हको प्रश्न जकरा के जाके पूछला कि हमरा के झोपड़ा झोपड़ी हको जे हमरा बहुत सुंदर महल बना देवा ता हमरा के भाभी शादी करवा देता। कहलखन कि ठीक बात है भाभी, हम जाके ई बात बोलही नाग देवता से। बिहान हो गल गुरु भाई बहना ता ई लोटा में जल ले ललखान आ भांग धतरा फूल लेके अक्षत लेके नौवेद लेके मंदिर में फिन चल गेलखन। बिहान होके गेलखन ता महादेव पर जल उल ढार के विनती करके अरो कन के गिड़गिड़ा गिड़गिड़ा के महादेव के से पूजा कर लेलखन। आ पूजा करके कहलखन कि महादेव तोहर तो हम शिष्या हलियो महादेव, गाँव में गाँव जा हली पूजा करे चर्चा में महादेव भावे से कर हली तोहरा के चर्चा, भावे के भोजन करावा हली महादेव, भावे के भजन सुनावा हली महादेव भाव से, लेकिन महादेव हमरा के कोढ़िया से शादी होता है, नाग देवता से ना होता है। वहाँ पर नाग देवता बैठले हखन कोना में, कहलखन का कि के नाग देवता हमरा के भाभी एक प्रश्न कह कर भेजलखन है कि तोहरा के शिव गुरु बहुत महादेव दयालु हखुन, तब महादेव दयालु हखुन तरा दया करथुन कि झोपड़ा झोपड़ी है अरकट करकट जे महल सुंदर बन जाना चाहिए, तब तोहरा के नाग से शादी करा देबो। कहलखन कि नाग देवता की ठीक हो, कोई बड़गर बात ना हको, जे तोहरा के एक मानी दे देहियो, ई मानी रात में ले जाके कोना पर धर दिहा आ बिहने पर सवेरे पूजा करे अइहा त ले ले अइहा, जब तक हम यहीं कोना पर मरल पड़ल रहबो, मानी जब लेके अइबा तब हम जिंदा हो जीबो। कहलखन कि ठीक हो। पूजा करके वही बेचारी लोटा में मनी लेके चल गेलखन आ कहलखन कि जहाँ पर घर उठेबा वहाँ पर कोना पर तू धर के कोई देखो ना, जे कहलखन कि वहाँ पर धर दिया कुछ से अंधरा दिया। ऊ बेचारी तो धर दिलखान आ धैला के बाद अंधरा दिलखान सांझ में, आ रात में उठा खन तो बहुत सुंदर महल बनल है, बहुत सुंदर महल बनल है के खाना खुराक बढ़िया से सब भोजन बनावे ला धैले, दाल लौड़ी खट्टल का रहे आ बढ़िया बढ़िया खाना भोजन बनल है के। अब हिनकर तो भोजाई सोचलखन कि ठीक महादेव तो हिनकर दयालु है खान, तो एक प्रश्न तो कर दलखान, अब दूसरा प्रश्न हिनका के का हम बिने सवेरे उठा खान ता तो देखा खान कि बढ़िया से भोजन बनल करे है, हमरा ही दाल लौड़ी खटल करे है, अब बढ़िया बढ़िया खाए पिए वाला सामान धैला के, हमरा तो किसी चीज के अब कमिए नहीं है के, जे उ सोचल खान। कहलखन कि अच्छा तो तोहरा के नाग से हम कैसे शादी कर देम। कहलखन कि आई भाभी अब तो महल बन गेलो, तो नाग देवता से हमरा सदिया कर ना देबा। कहलखन कि ए जी सुना, अब दूसरा प्रश्न आउ है को कि तू जाके अपन महादेव तोहर दयालु हखू, तो कहा कि हमरा महल के सामने एक कुआं बढ़िया खोदल रहना चाहिए। अभी बेचारी सोचलखन कि फिर नाग देवता से हम पछाड़ गेनू, अब करथन नाग देवता कि ना करथन। अबरी तो दूसरा प्रश्न भाभी हमरा के कहा हखा। कहलखन ठीक है भाभी, जे कहबा जेहे हम लेके जाई प्रश्न के। बिहान होके फिर का कहलखन गुरु भाई बहना की तीसरा दिन जल लेलखन, भांग धतुरा नैवेद्य ले लेलखन, फूल ले लेलखन, अक्षत ले लेलखन, चल गेलखन महादेव के मंदिर में। महादेव के मंदिर में जाके जल ढार के गिड़गिड़ा गिड़गिड़ा के बहुत रोवे लगलखन। रोवे लगलखन जे नाग देवता कहा खान का आई मनिया लेल गेलखन, लोटा में लेल गेलखन जे नाग देवता मनिया धैलखन जे जिंदा होल के बोललखन की काहे लगी तू रोवा हक, की बात होलो, इतना कष्ट से तू बिलाप पार के रोवल करहा। कहलखन की लड़की की हम का बोलियो नाग देवता, हमरा के भाभी दूसरा प्रश्न लेके भेज दलखन। कहलखन का हो, बोला हमें नहीं प्रश्न के उत्तर देवो। कहलखन की दूसरा प्रश्न यही है नाग देवता की हमार महल के सामने एक कुइया खोदाल रहना चाहिए। तब वो कोढ़िया हलखन जे का कहलखन की अरे कोई बड़ा बात ना है को शिष्या जे, अरे यहे जाके नाग देवता खोद खाद के सब चलित हूँ। यहाँ पर तो रखन महादेवे कोढ़िया के बन के बैठल हखान, एक नाग देवता भी हखान। कहलखन कि ठीक हो, ई मनी लोटा में लेल जा आ कुआं जहाँ पर खनाई है जहाँ पर धर दिया आ कुछ से अंधरा दिया, कोई देखो ना, जब तक हम मरल पड़ल अजे रहबो, जब तू लेके अबा त हम जिंदा होबो। ठीक बात हो गुरु भाई बहना की लोटा में लेके चल गेलखन आ जाके कुइया पर धर दिलखन। कुइया पर जब धर दिलखन ता कुइया बहुत सुंदर पक्का पलिस्तर होल आ कुइया दोहारी पर होल है आ घिरनी लगल है पानी भरे वाला, बाल्टी रस्सी सब है। तब बिहने सवेरे पहरा देखलखन, कहलखन की दूसरो प्रश्न के उत्तर मिल गल भाभी, कुइया उइया सब खाना गेल, अब हमरा के शादी करा देबा ना नाग देवता से। कहलखन की सुना तीसरा बात हो प्रश्न कि तोहरा के महादेव बहुत दयालु अखुन दया कर हखुन, तू महादेव के शिष्या हा, तो अबरी तीसरा में पूछिया महादेव से नाग देवता से तू अपन कि हमरा के भाभी आंधर हखान, हुनका के रोशनी हो जात, आँख में लौके लगत, सब कुछ झलके लगत हमार भाभी के, तब शादी होत। आप बेचारी तो कहलखन फिन हमरा के नाग देवता से पिछड़ गेनू। कहलखन कि बात हो तो एक बात पूछियो। कहलखन पूछा भाभी। कहलखन कि अरे हमरा के आँख में नैना हो जाना चाहिए, रोशनी आ जाना चाहिए, तब तोहरा के शादी करबो नाग देवता से। अब तो ये बेचारी फेरा में पड़ गेलखन। कहलखन कि ठीक हो हम जाही। चौथा दिन फिन ले लेलखन एक लोटा जल आ जल लेके भांग धतुरा फूल अक्षत लेके नैवेद्य लेके आ चल पड़लखन महादेव के मंदिर में पूजा करेला। वो चलते चलते वही मंदिरिया में चल पड़लखन जहाँ पर कोढ़िया बैठल हलखन, जहीं पर गेलखन आ जहाँ पर जाके आ कहलखन कि फिन गिड़गिड़ा गिड़गिड़ा के रोवे लगलखन आ जाके आ कहलखन कि महादेव बहुत हम दुखी हली महादेव की छोटी में हमर माई बाप मर गेल हल, भाई भौजाई हमरा के पोसला खन हा, हम तो शिव चर्चा में चल ही तो लोग कुल है एक बार के चार बार करके जोड़ जोड़ के हमरा के भौजाई के कह दलखाना, तब महादेव हमरा नाग देवता से शादी होबत कि ना होबत। अब तो मनी लेल गलखान जो नाग देवता कोना में बैठले हा खान। देवता पूछा खन का कि भाभी तोहरा के सदिया करेला कहल खून। कहलखन कि का कहियो नाग देवता, अबरी कहलखन ना कि हमरा के भाभी के आंधर हा खान, तो कहलखन कि हमरा के आँख में रोशनी हो जात, सब चीज लौके लगा, तब तोहरा के शादी नाग देवता से करबो। अब नाग देवता भी सोच लेलखन कि अरे हम अपन मनिया दे देबै, आखिया में उ सटा लेतै तो फिर हमरा मनिया देतै नहीं, तो हम शादी करबै केकरा से। ता बहुत मन में सोचे लगलखन। जे कहलखन उ कोढ़िया बैठल हलखन जे कि सुना हम अपन आखिया के तोहरा के दे देबो निकाल के, हम तो गोड़ से बोल ना पैबो, हाथ से पूजा पाठ कर ना सकहियो, आखिए से खाली हम ताकबे ना करबो। जे कहलखन जे ले जा हम अपन आखिया दे देबो आ तू अपन भाभी के आँख में लगा दिया ता रोशनी चल अतो आ तोहर भाभी के सारा चीज लौके लगतो। लोटा में दे दिलखान आ लेके चल गेलखान। आधी रात होल ता महादेव के कृपा, गुरु भाई बहना महादेव के दया, महादेवे तो रचनवा जे रचा हखिन जे हुनके तो सब कुछ रचल हके। गुरु भाई बहना का हो गलखन कि वो अपन भाभी के आँख तरह से सटैल खन, जैसी ही के रोशनी चला तब तो हुनका के भाभी देखा खन कि बाप रे बाप सवेरे इतना महल हमरा सुंदर है, दाई लौड़ी खटल करे है, खाए पिए के सारा चीज व्यवस्था है, बढ़िया बढ़िया कपड़ा लता श्रृंगार पटार सब कुछ धैल है। देखा तो कितना महादेव दयालु है खान। आप उनका रांधरी भोजाई हलखन भाभी जे आ भाई दोनों विचार करे लगलखन। विचार करे लगलखन, कहलखन कि सोना जी इतना दुनिया भर के हमरा के धन संपत्ति है, आज ये कुल का कहत जी कि एगो एकरा के नाना धाई आज ये सुंदर लड़का से ना कैल के हजरी शादी बियाह कर दिल की केकरा से ई जानवरवा सप्पा से, दुनिया के लोग हमरा के देख के ठोकर मारतो हंसतो। जे गुरु भाई बहना ज्यादा लोभ नहीं करना चाहिए, लोभे भर लोभ करना चाहिए कि अपना मेहनत से कमाई भाई आ मेहनत से मजदूरी करवाई तब महादेव सहारा देथन। ता कहलखन कि ई शर्त हमरा चाही, ई बोल दलखन कि हमरा ई शर्त चाही कि जे चीज कहली जे चीज हमरा के पूरा होना चाहिए। तो महादेव तो शर्त के पूरा करिए दलखन, महल बना दलखन, कुइया बना दलखन, आँख में उनका के रोशनी ला दलखन, उनका के आँख से सब कुछ लौके लगल। गुरु भाई बहना अब उनका के मन में हो गेल कि आ घमंड छा गेल कि हमरा के तो इतना दुनिया भर में धन दौलत है। तब यह से कहल जाए गुरु भाई बहना की अपना अपना कर्म के फलवा सबको मिलता है। कर्म के फल जे बढ़िया काम करल ला जिनका के बढ़िया के कर्म के फल मिललो, जे दब कर्म कैला तो दब फल मिललो। तब हिनका के अंदर के लोभ बेआप देला कि हमरा तो सारा संपत्ति धन दौलत हमरा के महादेव दे दिलखन, त नंदी के काहे लगी हम इस सप्पा से शादी कर दिए। जे कहलखन कि हाँ हाँ तू जा अपन के कह दिया नाग देवता के जाके तू बोल दा कि शादी हो तो कल शादी हो जीतो। ई बेचारी एक लोटा एक लोटनी जल ले लेलखन, पान फूल अक्षत ना दिलखन, भांग धतुरा ना दिलखन, नैवेद्य ना दिलखन, अब मंदिर में चल गेलखन। मंदिर में जाके बिलख बिलख के महादेव से विनती कर लेलखन। आ कैला के बाद गुरु भाई बहना नाग देवता के कहलखन कि सुना नाग देवता तू सज बट के दूल्हा के तरह है अइहा, हमरा के भैया भाभी कहलखन सदिया करेला। गोड़ लग के महादेव से चल कि दया करिया महादेव तोहर तो हम शिष्या हकियो। अभी सोचलखन हिनकर अंधरी भाभी आ भैया की ए हमरा कितना धन संपत्ति है तब बहिनी के राजा घर में हम शादी करवा देवे जी। भाभी उनकर सोचा खान कि राजा घर में ढूंढ के बार हम शादी करम ननद के, अरे ई सप्पा से कर देवी जनबरवा से ता कुल लोग हमरा के ताना मारते। जे एक काम कैलखन हुनकर भोजाई की भाभी की कुइया पर ले गेलखन आ ले जाके आ धक्का मार के आ कुइया में डाल दिलखन, ढकेल दिलखन आ कहलखन का ना रहत बस आ ना बजत बांसुरी, ना ई रहत ना हम एकरा के शादी करम आ ना हमरा के कुल लोग ताना हमरा के मारत। का कैलखन गुरु भाई बहना की कुइया में जाके धक्का मार के आ ना दिलखन कुइया में। आ यहाँ पर छाती पीट पीट के रोवे लगल खन कि बाप रे बाप, जरी गो से हम ननद के पोसली हाल, आ जे ननद हमरा के कुइया में गिर गेल खान। यहाँ पर नाग देवता शादी करेला चलिल खान, और शादी करेला चलिल खान ता महादेव अपन शिष्या के निकाल लेल खान कुइया से, आ निकाल के गुरु भाई बहना ऊपर कर दिल खान कुइया से निकाल के। और हुनका के भाई भौजाई के नाग देवता गुस्सा से का कलखन की डास लेलखन, आ डास लेलखन ता भाई हुनकर भौजाई आंधा रहलखन जे मर गेलखन, मर गेलखन जे हुनका के निकाल के। आ बहुत सुंदर नाग देवता तो हलखन राजकुमार नियन सुंदर मनुष्य बना के आई लड़की के शादी कर दिलखन। आ कर दिलखन जे कुल ये दुनिया समाज में कहे लगलखन हुनका ही की अंधरी की बाप रे बाप, ई अंधरी के इतना सुंदर महल हो गलाय, दाई लौड़ी खटे लगलै, बाट रे खाना पीना के सारा चीज घर में हो गलै, शिव चर्चा अच्छा नंदी कर हलै ता महादेव के दया हो गलै, महादेव दया कर दिलखन। जे कहलखन कुल हलखन हुनकर अगल बगल वाला जे हुआ तो मर गेलखन जे भीड़ भड़क्का हइये हले, जे महादेव छाछित हो के कहलखन कि सुना हिनका के लोभ बेआप देलक, ई तो शर्त कैले गेलखन कि जा कोठा अटारी मांग ली है नाग देवता से, ता नाग देवता भी कोठा अटारी दे दिलखन, कुइया खोदे ला कहलखन ता कुइयो खोद दिलखन। कहलखन कि आँख में रोशना आ जाना चाहिए, तब हुनका के सब कुछ लौके भी जलके भी लगल, ओहो भी कर दिलखन। अब जब शादी करे के बारी हो तभी धक्का दे के कुइया में डाल दिलखन, आ झूठ मूठ के छाती पीट पीट के रोवल करहखन कि हमरा के नंदी गिर गेलखन गिर गेलखन, हम राजा महाराजा घरवा में शादी करती है। तब गुरु भाई बहना लोभ ज्यादे काल कैलक, ज्यादे लोभ अंधरी के काल हो गेल कि देखा सब कुछ महादेव पूरा करह खान, त महादेवे के ई धोखा दे दलखन। त महादेव कते सहथन, सही भर महादेव सहथन। गुरु भाई बहना महादेव का कैलखन कि अंधरी दुनू पति पत्नी के नाग डस लेलखन आ मर गेलखन। आ हुनकर महल हा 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 के गिरे लगाल, हुनका के धन संपत्ति हले जे धीरे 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 सब विलुप्त हो गेल। आ ई लड़की के का कैलखन महादेव की नाग से शादी ना करेलखन, बहुत सुंदर राजकुमार नियन सुंदर बर बैठा दिलखन आ शादी कर दिलखन। आ करके कहलखन कि ए बेटी सुना, हमर शिष्या तुहा, तोहरे के हम माता हियो, तोहरे के हम पिता हियो, दुनिया जहान जे हियो जे हम हियो, जखने तोहरा के बेटी शिष्या घट जैतो जान चीज तो हम 24 घंटा तोहरा ला खड़ा रहबो। गुरु भाई बहना बियाह शादी करके महादेव विदा कर दिलखन। विदा करके आ लड़की अपना ससुराल चल गलखन, बढ़िया से रहे सहे लगलखन। अहिनकर भाई भौजाई के भाई भौजाई भी मर गेलखन आ महल अटारी भी गिर गेल, आ जितना संपत्ति है जे बहुत लागल बिला गेल, विलुप्त हो गेल। तब गुरु भाई बहना यही से कहा है कि अपना मेहनत के मजदूरी महादेव दे हखिन। महादेव भी ना कहा खान कि लोभी कैले चला, कोई के लूटले चला, कोई के छीन ला दबाव दे के बरियार हकता, देखावटी धान है। गुरु भाई बहना मेहनत से कमाई भाई तो महादेव हमरा के दया करथन। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगल था वीडियो के लाइक कर दिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव घर घर महादेव लिख दिया गुरु भाई बहना।